अस्सलाम वालेकुम जी। मैं इस वक्त F11 में हूँ मरकज़ में। तो यहाँ पे बहुत शदीद ज़ल्ज़ला जो है वो आया हुआ है। अभी देखें तमाम लोग बाहर निकल आए हैं। बहुत ज़ोर से जो है वो ज़ल्ज़ले के झटके जो हैं वो लग रहे हैं। दुआ करें अल्लाह खैर करे। F11 اللهم صل على محمد وعلى محمد اللهم صل अभी पता लग गया। اللهم صل على سيدنا مولانا محمد وبارك وسلم. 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 اللهم صل على سيدنا مولانا